अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अॼु 28 अप्रैल जुमे जो ॾींहुं आहे ऐं तक़रीबन 11:30 पौणा 12 बजे जो टाइम आहे। असां हिन वक़्तु गवर्नमेंट अस्पताल मदीजी में मौजूदु आहियूं ऐं हितां जो तव्हां हशर नशर ॾिसो त साॻियो ई लॻो पियो आहे। मदीजी अस्पताल वीरान लॻी पई आहे। डॉक्टर जेको आहे MS हिन अस्पताल जो डॉक्टर फरीद पठान, उन जी ऑफिस खे तालो लॻो पियो आहे। हीअ जेको आहे मेडिकल सुप्रीडेंट जी जेको ऑफिस आहे उनखे तालो लॻो पियो आहे। हींअर मां तव्हांखे ॿुधायां त मां त हमेशह तव्हांखे पंहिंजी ख़बर ॾींदो रहंदो आहियां, पर अॼु अचानक जेको DSO शिकारपुर आहे डॉक्टर वसीम शेख, उहो ख़ुदि विज़िट ते आयल आहे ऐं मूंखे जॾहिं खुड़क पई त DSO साहिबु आयो आहे त मां बि फ़ौरन पहुतुमि त ॾिठोसीं त पूरी अस्पताल खे ताला लॻा पिया आहिनि। MS ख़ुदि माना जेको आहे गैर हाज़िर आहे ऐं हिते जेको आहे कंहिं बि अस्पताल में कंहिं बि क़िस्म जो कोई बि कम वारो को माण्हू ई कोन्हे, को अमलो कोन्हे। सॼी अस्पताल डिस्पेंसरनि, चौकीदारनि ऐं पटेवालनि जे हवाले आहे। मूंखे जॾहिं मां हितां पुछा कई हॉस्पिटल जे हिन खां जेको पेशेंट जेको आहे उहो एंट्री कंदो आहे त उन चयो त 150 खनि पेशेंट जेके आहिनि असांजे अस्पताल में सुबुह खां वठी हिन वक़्त ताईं एंट्री थी चुका आहिनि, पर को बि डॉक्टर कोन्हे को त जेको पेशेंटनि खे डील करे ऐं उहो जेको आहे अस्पताल जो हींअर इहो हशर नशर लॻो पियो आहे। नशर सां हीउ पेशेंट पियो आहे ऐं कोई बि जेको आहे हिन पेशेंट खे डील करण जे लाइ कोई डॉक्टर कोन्हे को। यही जेको आहे पर्ची क्लार्क आहे, अचो त हिन खां हल वठो। घणा एंट्री थी चुका आहिनि बाबा? इहो सुबुह जो टाइम 150 अची वियो। 150 पेशेंट? 150 पेशेंट आयो आहे। जुमे जो ॾींहुं आहे, हींअर 12 था थियनि। आहे बि 12 बजे। हा, त माना 12 ताईं 150 त 150 पेशेंट ॾिठो के डॉक्टर त कोन्हे को कोई बि? बाबा कहिड़ो डॉक्टर? डॉक्टर असांजो अब्दुल्ला साहब वेठो आहे। डॉक्टर अब्दुल्ला जी ड्यूटी इवनिंग में आहे यार, तूं हर बार हुनखे तूं चवंदो डॉक्टर न हुयो त एमरजेंसी। डॉक्टर हाणे आयो यार, मुंहिंजे अॻियां हुयो हाणे हर कूड़ न हणो। बाक़ी जेको सजाद माना जेको सजाद बि असांजो डॉक्टर न आहे, उहो डिस्पेंसर आहे। सर हिन वटि विहारियो आहे त डॉक्टर न क्वालिफाइड डॉक्टर आहे। क्वालिफाइड डॉक्टर? हा बिल्कुलु। त डिग्री के तार ॾिनी अथसि छा? जी नाज़रीन, मां तव्हांखे ॿुधाए चुको आहियां त DSO शिकारपुर डॉक्टर वसीम शेख गवर्नमेंट अस्पताल मदीजी में विज़िट ते अचानक पए थो। जॾहिं असां उन खां पुछा करण जी कोशिशि कईसीं त डॉक्टर DSO साहिबु अवां कंटिन्यू विज़िट कयो था हॉस्पिटल में। MS सदाईं गैर हाज़िर आहे। अॼु बि MS जेको आहे अस्पताल जो गैर हाज़िर आहे। अस्पताल में डॉक्टर कोन्हनि, सभिनी रूम्स खे ताला लॻा पिया आहिनि, अमलो कोन्हे को ऐं हिते जेको आहे उहो ई साॻियो ई डिस्पेंसर ऐं ॿियो अमलो जेको आहे पेशेंट डील करे थो पियो ऐं सॼी अस्पताल जो कार वंवार ठुप लॻो पियो आहे। अस्पताल तबाह लॻी पई आहे। त जेको DSO शिकारपुर जेको आहे खां इहो पुछाणो करणु चाहियोसीं त अव्हां जी विज़िट जो बार बार थियण जो को फ़ाइदो, को बेनिफिट हिन वक़्त ताईं कोई छाजे करे नज़र नथो अचे। त उन हवाले तां जेको DSO साहिबु आहे उन काई बि कमेंट, काई बि ॻाल्हि ऑन द रिकॉर्ड करण खां जेको आहे सो जवाबु ॾेई छॾियो ऐं हुनजो चवणु इहो त मां हिकिड़ो विज़िट कंदो रहियो आहियां ऐं हींअर बि विज़िट ते आयल आहियां ऐं जेको आहे जेके मां अमलो ॾिठो आहे, जेको अमलो न आहे त मां उनखे एब्सेंट कयो आहे ऐं मज़ीद अहकामात जारी कया आहिनि। DSO साहिबु जेको आहे उहो जेको हॉस्पिटल में कुझु एमरजेंसीज़ जेके पेशेंट आया उन्हनि जी पिणु विज़िट कई ऐं हाल अहिवाल वरितो।